तो भाई लोग फाइनली पार्ट 2 वीडियो हम बना देले बानी। आई हम रोज एंजॉय ली। दुख तकलीफ हो गेला तारा कुछ हो खेला था हेला चलाई सखी देले बुताई लाइट दे पररे पेला चलाई देले सबे बुता। नो बॉस ठीक से सुन। हां का कहतिया? ढेला चलाई कहतिया। ओ ढेला चलाई देले बुताई। अंधारे को के मोरला सहे पररे। अच्छा कौन सी? अंधारे को के मोरला सहे पररे भइला बानी दिल्ली में रे पररे। अन्हार क के मरलस हेपर रे आ भइल बानी दिल्ली में रेफर रे। त तू जानलू कि अन्हरिया रहे त तू राउटी के अंदर काहे न घुस गइलू हो भौजी? ए राकेश भाई ई हेपर काना चीज के कहतिया? हमरा बुझाता नेपाल के बॉर्डरवा पर कहतिया। हां ना तो तोरे नाम लगा दे। सारवा बड़ा दोगला हो। ले ले बाची खरे सवाद उ हमर तेले बाली खर के मोबाइल के नंबर ले ले बच्ची खरे सवाद उ हमर आ का लिख के देले बा भौजी? तेले बाली खर के मोबाइल के नंबर देले बा मोबाइल के नंबर। ए भौजी कौन नंबरवा लिख के देले बा तनी एक खाली हमरा के बताइबू। है ये तू वीडियो में बता देले स्क्रीन पर, पता ना तोरा कितना कॉल आई। अब उठी है सवेरे सवेरे। अब हमार मतलब उठैया फोनवा चुआ टप टप ऊपर से पानी चुअता टप टप ऊपर से पानी। ये पानी सारवा कहाँ से चुअता यार? अरे राकेश भाई रुई ले जाके एकरा के दे तो भौजी के तैका। अब मतलब रुई ले जाके लगा दे में भीतर से बंद हो जाओ। भइला बानी दिल्ली में रे पररे। अच्छा तो भौजी के एम्स में इलाज चलता। सुनले रहनी हमें कि वहाँ नेता मंत्री विधायक के इलाज चलेला। ये भौजी के कितना हो गई मार देले भाई यार बा कि एक बार एम्स में इलाज करवावे के पड़ता। सोचे वाला न बात बा भाई। अंधारे को के मोरला सहे पररे भइला बानी दिल्ली में रे पररे। ना तो हमरा से बता दो कि मरले बा कि कुछ औरे कइले बा। सरवा हमरा नु काहे तो ऐसे लागत आवे कि कुछ औरे कोई नहीं बावे। ए राकेश भाई ई भौजी नु कमर कितना गजब के हिलावतिया नु भाई लोग। इनकर कमर के ढलान पर अवधेश प्रेमी के गाना में चालान कट रहे। पता बाकी ना पता हुई तो हम सुना तनी लो। कि तू भौजी के कमर हिलाए वाला सिनेमा जब देखावेला नु मन में फुच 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 पानी फेंके लागेला। मन करला कि अब जाके हम कमाटीपुरा से घूम के चले। से झांकत रहे जी गजब के आंख मारता रू। हमें मरलू हां साले ठरकी तेरे को नहीं ये मेरे को आंख मारी है। तोरा के नहीं हमरा के मरली हो। पूछ तो केकरा से मरली है? तोरा जरूरी बा तू पूछ। हम पूछी। ए भौजी तू बताओ ना केकरा के आंख मारलू हो? हमरा के कि हकरा के? उनका के ओकरा के मरलू हो। माने बांस काटे से लड़ चाटे या खींचे से पूरी तकारी। हम इतना मेहनत करके तोरा बारे में
बड़ाई करता नहीं तू आँख एकरा पर मारता रू। तो बस भाई लोग आज की वीडियो यही खत्म करते नहीं। आई होप कि वीडियो अच्छा लगा होई। अगर थोड़ा सा भी अच्छा लगा होई तो लाइक कर देम और चैनल पर नया बनी तो सब्सक्राइब कर देम और तनी शेयर करत रहें भाई लोग। अपने भाई के सपोर्ट करी। थैंक यू। जा एगो बात तो कौन भुलाइए गनी कि अब बनतर एंटरटेनमेंट गूगल पर भी लिखला पर आ जाला और यूट्यूब पर दिखाई भी करेला। थैंक यू।